सुल्तान जेकॾहिं राणा खां पासीरो थिए न तो सुख जो साह न खणी सघंदे। अहिड़ो हशर कंदो साईं सुल्तान, अहिड़ो हशर कंदो साईं जो सॼो ॻोठ ॾिसंदई। का ख़बर ई कान थी पई त छा थियो छा न थियो। राणी हो त असांखे कुझु ॿुधाइनि ई कोन था। भाॼई ही सभु असांजे करे परेशान आहे। खुदा करे दो खेर सां वापसि अचे। जी न आयो त इहो सॼो इल्ज़ाम असांजे मथां ईंदो। उहो त आहे राणी, पर हू असांखे कुझु बि कोन चवंदा। ॻाल्हि इहा न आहे भाॼई जो दिलबर असांखे मयार ॾे। ॻाल्हि इहा आहे जो असांजो ज़मीर असांखे मलामत थो करे। राणी अॻिते जो भला छा सोचियो अथई? वापसि हलंदियूंसीं जॾहिं ही मसइलो हल थी वेंदो ऐं दो हिन घर में वापसि ईंदो, पोइ दिलबर खे चवंदियूंसीं त असांखे घर वापसि रवानो करे। मूंखे त ख़ौफ़ आहे त हुते हलण खां पोइ हू असांखे मारे न छॾे। भाॼई जेकॾहिं असांजी क़िस्मत में मौत लिखियल आहे न त असांखे हिते बि मिलंदो। बाक़ी मल्हार ऐं सुल्तान वारनि जे हथ में न आहे जो असांखे मौत ॾियनि। इहो त ठीकु आहे राणी, पर ज़ालिमनि खां ख़ौफ़ त थींदो आहे न। मूं मल्हार जो एतिरो ज़ुल्म सठो आहे जो ज़ुल्म सही मूं मां मौत जो ख़ौफ़ ई ख़तम थी वियो आहे। मौत जो ख़ौफ़ तॾहिं कबो आहे जॾहिं ज़िंदगी ख़ुशियुनि सां भरियल हुजे, पर मुंहिंजी ज़िंदगी त अज़ाब बणिजी चुकी। पोइ मां मौत जो ख़ौफ़ छो कयां? राणी हर इंसान खे पंहिंजे हिसे जूं ख़ुशियूं मिलंदियूं आहिनि ऐं इंशाअल्लाह तोखे बि पंहिंजे हिसे जूं ख़ुशियूं ज़रूर मिलंदियूं। इहे सिर्फ़ सखणा दिलासा आहिनि भाॼई। बाक़ी मुंहिंजी ज़िंदगी में ख़ुशियूं लिखियल ई न आहिनि। रब जी ज़ात मां ना उमेद नाहे थी राणी, तोखे तुंहिंजे हिसे जूं ख़ुशियूं ज़रूर मिलनि। जेकॾहिं मालिक जी ज़ात मां ना उमीद थिया हा त कॾहिं जो पंहिंजी ज़िंदगी खे ख़तम करे छॾिया। मालिक जी ज़ात में उमीद आहे तॾहिं त जियां पई, ऐं उहो ई मालिक तोखे तमामु घणियूं ख़ुशियूं ॾींदो। माई वसाई हाणे तोखे पंहिंजी होशियारी रखणी पवंदी। जातो मुड़ण वारी कोन अथई, छो त हुन मूंखे चई छॾियो आहे त हिकु हफ़्ते जे अंदरि इन वसाई खे मां ज़हर ॾेई पूरो करे छॾींदुसि। छा हिकु हफ़्ते में? मूंसां त जातो इहा ॻाल्हि कई आहे, वधीक नियत जातो जी त उहो तोखे हफ़्ते में थी पूरो करे या 2 ॾींहंनि में। तोखे मां हिते घुराईंदी आहियां त तूं मूंखे दिलासो ॾे, पर तूं त मूंखे डिॼारण वारी ॻाल्हियूं पई करी। वसाई जेकॾहिं तूं जातो खां ईअं डिॼी वई आहीं त उहो त तोखे 2 ॾींहंनि में घोटे रखंदी। वसाई हाणे तोखे होशियारी करणी पवंदी। जेकॾहिं इहा जातो तुंहिंजे घर अचे न त हुन सां अहिड़ो हशर कर त ॿीहर उहो तुंहिंजे घर जो रुख ई न करे। मां त खणी पंहिंजी होशियारी कंदसि, पर जादो जिन आहे जिन। भाई घटि त तूं बि कंहिंखां कोन आहीं। जे हुजे लुड़ हणो त मां बि खणी हिनखे मुंहुं ॾियां हा, पर इहा माई वधे थी मुंहिंजे सिर खाइण जे पोयां, पोइ हिनखे मुंहुं केरु ॾींदो? भाई वसाई हाणे मां इन कम में तुंहिंजी का बि मदद नथी करे सघां। तूं ॼाण या जातो ॼाणे। भाई सियाणी तूं मूंखे ईअं अकेलो छॾे वेंदी आहीं? वसाई जातो त मूंखे बि धमकियूं ॾेई वई आहे ऐं चवे पई ईअं पई त जेकॾहिं इन कम में तो टंग अड़ाई आहे न त पहिरियों ज़हर सियाणी मां तोखे ॾींदसि, पोइ ॾींदसि वसाई खे। इन में को शक न आहे, जेको चवे थी सो करे थी। हाणे हिनखे मां कीअं मुंहुं ॾियां? मुंहिंजूं त रातियुनि जी निंडियूं ई हराम करे छॾियूं अथसि। वसाई हाणे चओ माई पंहिंजी क़िस्मत खे, इन कम में त मां तुंहिंजी का बि मदद नथी करे सघां। कुझु न कुझु त इन बारे में सोचणो ई पवंदो। वसाई हाणे तोखे पंहिंजी होशियारी करणी पवंदी। जेकॾहिं थोरी बि लापरवाही कई न त इहा जातो तोखे ज़हर ॾेई पूरो करे छॾींदी। तोखे त ख़बर आहे न जातो जिन अथई, जिन। जिन छॾे भूत छॾे पर जातो जिंद न छॾे। सही सही ॿुधाए पुट, छो थो असांखे होश मां कढी? बाबा तव्हांखे सुल्तान जी ज़बान जे मथां एतबार आहे, पर मुंहिंजी ज़बान मथां न। ॻाल्हि एतबार जी न आहे पुट। जेकॾहिं तूं तोते खे आज़ाद कयो त वियो त काॾे वियो? बाबा पहिरियां इहो ई शक हुयो त सुल्तान वारनि दोदे खे वाट ताईं अगवा कयो आहे, पर जेकॾहिं सुल्तान वारनि खे ख़बर ई न आहे त पोइ इहे दिलबर वारा सॼो ड्रामो पिया ठाहिनि सिर्फ़ु असांखे फासाइण जे लाइ। पुट इहा ॻाल्हि नाहे इहा ॻाल्हि। जॾहिं हू औरतुनि खे वापसि करण लाइ तयारु आहिनि त पोइ ड्रामो छा लाइ कंदा?
रेस सां वाइदो करे वेठा असां औरतुनि खे वापसि कंदासीं, पर हाणे जॾहिं उन्हनि वटि को बि बहानो नाहे बचो त दोदे खे गुम करे ॻाल्हि खे इगाइण चाहिनि था। तुंहिंजी सोच ई उबती आहे, अहिड़ी का बि ॻाल्हि नाहे। या त तूं दोदे खे छॾियो नाहे या दोदो वाट तां अॻुवा थी वियो आहे। बाबा तव्हांखे हुननि बेवकूफ़ कयो आहे। पंहिंजो अबरा बि छॾाए विया ऐं मल्हार खे बि अॻुवा करे विया आहिनि ऐं औरतुनि खे बि वापसि कोन था कनि। जिन खे तव्हां सिधा ऐं साफ़ माण्हू सम्झो पिया न, उहे तव्हां खां विदेश सुल्तान रेस ताईं सभिनी खे पंहिंजनि आङुरियुनि ते था नचाइनि, आङुरियुनि ते। ये नाहे पुट नाहे, तूं ग़लति पोइ सोची, पोइ पाण हिन मसइले खे हल करणु चाहिनि था। बाबा जेकॾहिं सुल्तान हुनखे अॻुवा नाहे कयो त ॿियो केरु आहे? ॿियो केरु आहे हुनखे अॻुवा करण वारो? पोइ इहा ॻाल्हि सोचण जी आहे पुट। हल तव्हां पंहिंजो सिर खपायो, पर दोदे खे दिलबर वारनि ई गुम कयो आहे। उहो औरतुनि खे कॾहिं बि वापसि कोन कंदा बाबा। जेको मुंहिंजो अंदाज़ो आहे न, तो सोट राणी खे मल्हार खां तलाक कराए हुन सां दिलबर पाण निकाह कंदो। इहा ॻाल्हि पोइ ज़ाहिर थींदी, पोइ तव्हां चवंदो त मां सचो आहियां या हू। कुंज, जेकॾहिं तूं वापसि नथी वञणु चाहीं, हिते रहणु चाहीं त मां तो मथां बाहर ना आहियां, पोइ तूं मुंहिंजे मथे में छो सूर विधो आहे? मां तोखे हितां तड़े कोन थी कढां। पहिरीं ॿुध त सही मां छा थी चवां। मूंखे ख़बर आहे तूं ज़बरदस्ती मुंहिंजी ॾाॾी थियण जी कोशिश न कर। ये तकरीरूं करे करे मूंखे बेज़ार करे छॾियो अथई। मुझे जेकॾहिं तकरीरूं बि करे त तूं हुनखे नसीहतूं सम्झीअ त पोइ तूं पंहिंजी तबाही बि न करीअ। तबाही मूं पंहिंजी कई आहे, तव्हांजी न। असांखे छा थींदो? तोखे तबाही करणी आहे त अञा वञी कर। असां ते कहिड़ो फ़र्क़ु पवंदो? असांजो छा थो वञे? अम्मा ई बाबा खां पोइ पिनंदीअ बि तूं। जेकॾहिं मां पिनण बि शुरू कयो न त बि तव्हांजे दर ते कोन ईंदसि पिनण। जेकर पिनन आई बि त भेण ई तोखे खाली थोड़ी मोटाईंदम, इहे जवाब न ॾींदम तोखे। दुआ मां चवाई थी मूंसां घणो वात न आण। ही छा आहे? छाते खणी मथे ते घर खयो अथव? ॿारनि जी विड़ो पिया। अम्मा मुंहिंजो त को ॾोह बि न आहे, हर वक़्तु दुआ ऐं गोरा मूंखे चिड़ाईंदा रहनि था। जेमल तेमल ईअं था चवनि त मूं पंहिंजी तबाही कई आहे। अम्मा, मां आदि कुंज खे रुगो इहो थी चवां, जेकर तोखे हिते रहणो आहे त वञी पंहिंजो दाज खणी अच। किथे ईअं न थिए त मामा वारा हिन जे दाज खे घुमरियूं ॾेई छॾनि। हो सच त चए पई, पोइ तोखे छाते कावड़ थी वठे? इहो हींअर चयो अथई, पहिरियां कोन चई। हाणे जॾहिं चयो अथई त उन ते बि सोच। मूंखे ॾाज वापसि कोन ॾींदा। अम्मा तूं वठी अची। मूंखे जादो किथे वारो ॾींदी? तुंहिंजो ॾाज आहे, तूं ई वापसि वठीस। ॾाज लाइ त मां जादो जी खल बि लाहे छॾींदसि। ॾिसजांइ त मां वापसि कीअं थी वठां। प्रिया मुझे भागी तड़ ख्यालन में भी थी अचे। मैं छा क्या? रने भूत भूत तो अच्छा मुझे दिसा। भूत छा? छाचो भूत? जादो यहाँ जादो बसाई। जादो जादो तू ही है? हाँ माई जादो। जिन छड़े भूत छड़े पर जादो जिंद न छड़े। छो मुझे पुठिया तो दो ही पई आई। हीनिस हाय रुली पिनी ओ खास असली जहर घुरायो तमा। पानी में माण्हू चिपटी विझंदो न पींदो पूरो थी वेंदो। चई त हाणे ई आज़माई ॾेखारी। निकर माई चांदी माई निकर हितो निकर मुंहिंजे घर मां। छिती नथी साह न वञई। हिन महल को ज़हर तोखे प्यारण कोन आई आहियां, पर तोखे ॾेखारण आई आहियां त ही ॾिस मूं वटि आहे। कंहिं महल को अचतो ईंदी सही, कंहिं न कंहिं शइ में मिलाए ॾींदी सही। अॼु एतबार आई त बाक़ी ॾींहं अची ॿ बचा थी। चरी थोरी आहे जो तोखे ॿुधाए पोइ ज़हर ॾींदसि। मिड़ई चोरी ईंदी सही ऐं ॾेई वेंदी सही ज़हर जी पुड़ी। होशियारी वठ। भाई लगे इसका सिर के यार, ये तो मुझे सिर खणंदी। मल्हार चए पियो त हू कूड़ जहिड़ा माण्हू ई आहिनि। तो उते ई न आहे पहुतो। पोइ आख़िर वयो तूं वयो काॾे? अदा
तव्हां खे पूरी पक आहे त वरियाम दोदे खे आज़ाद कयो आहे। वरियाम कूड़ न आणंदो ऐं अदा मलार चए थो दिलबर वारा कूड़ न आणंदा। पोइ दोदो काॾे वियो? मूंखे राणा ते शक आहे। हा अदा, ईअं बि थी सघे थो। इहो राणा जेसि ताईं ॿिनि धुरनि खे नथो विड़ाए न त उनखे सुकून ई कोन ईंदो। पर अदा सोचण जी इहा ॻाल्हि आहे त दोदे खे वरियाम अगवा कयो ऐं आज़ाद कई। इहा ख़बर राणे खे पई कीअं? बाक़ी गोराम खे अकबर खान ॾे राणा छो रखियो आहे? इन करे त रखियो आहे त उतां जूं सभु ख़बरूं उनखे ॿुधाए थो। पोइ अदा पक सम्झ त हिन वक़्तु दोदो हिन राणा जी क़ैद में आहे। जेकॾहिं तोते खे राणा ई अगवा कयो आहे त पोइ इहो सोच त उनखे किथे लिकाए सघे थो। अदा हिन वक़्तु दोसू ऐं लाहूती राणा जे अॻियां पोयां घुमनि था। छो न ॿिन्ही मां हिकिड़े जी निरीअ ते लत रखूं? हिननि खे सॼी ख़बर हूंदी। सुभाणे अञा ई पक करणी पवंदी। जेकॾहिं दोदो राणा वटि साबित न थियो पोइ असां राणे वटि खणा न थी पवंदासीं। अदा इहा ॻाल्हि त राणा कोन थो सोचे, पोइ असां छो सोचूं? मां अञा बि राणा सां पक करणु चाहियां थो। जेकॾहिं अञा बि राणा पक न ॾिनी त पोइ दोसू खे खंबे खणी ईंदासीं या वरी लाहूती खे खणी ईंदासीं। इन्हनि ॿिन्हिनि मां कंहिं हिकिड़े खे सदको मिलियो न त हक़ीक़त साम्हूं अची वेंदी। पोइ देरि न कर, हींअर जो हींअर राणा सां ॻाल्हाए ॾिस, पोइ ॾिस त राणा छा थो चवे। ठीकु आहे मुंहिंजा भाउ, मां ॾिसां थो राणा खे। सुल्तान पंहिंजा होश न विञाए, पंहिंजा पाण। मामी हाणे तू ही नखरा छॾ, असांखे कुंज जो ॾाज खणी ॾे त असां हलूं। ऐं मुंहिंजी अम्मा ॾाज त तमामु घणो आहे, तव्हीं ॿई ॼणियूं किथे खणी सघंदियूं? ईअं कयो जो बानो अकबर खान खे बि वठी अचो, पोइ सभु कुल्हनि ते ॾाज खणो, पोइ आस्ते आस्ते घिटनि मां हेॾां होॾां थींदा खणी पंहिंजे घर वञो। मामी मूंखे सिर्फ़ पंहिंजा सोना ज़ेवर घुर्जनि, ॿियो ॾाज तोखे आयो। खाली मूंखे ज़ेवर खपनि? हा छोरी तूं सम्झी छा थी? तोखे ये ज़ेवर बि मिलंदा, तोखे ॾाज बि मिलंदो, सो खणी ख़ुशि थी तूं पंहिंजे घर वेंदी। छो अची छितियूं थियूं आयो? ओ ये जेके ख़ाली पाठा हो न उहे बि कोन मिलंदव। ऐं हा, असां बि हितां ओसी ताईं कोन वेंदियूंसीं जेसी ताईं तूं असांखे कुंज जा ज़ेवर न ॾींदी। रुगो जाड़ो अचे जाड़ो, अल्लाह करे जल्दी अचे त तोखे कमरे में बंदि कयां, पोइ ॾिसां त तूं ये ॾाज समेत वञी कीअं थी। मामी भल मामा अचे तेसिताईं असां हिते बीठियूं आहियूं। न अञा तव्हां वञो न, इते ई बीठियूं हुजो न, जेसि ताईं तव्हांजो मामो जाड़ो नथो अचे न, पोइ भली ॾाज खणी वञिजो। दुआ हल त हलो। वञी काॾे थी? ऐं वञो काॾे थियूं? वेहो न हिते, त जाड़ो अचे तव्हां पंहिंजो ॾाज खणी वञो न। बीहो हिते वेहो। अरे हल चुप करे बि हिते चुप करे। छॾ, मां चवंदी छॾ मुंहिंजी भेण खे। मामी छॾ, मां चवां थी हथ कढ। अरे बि हिते हथ छो कढे? भागी छोरी बि हिते। अरे तूं त चुप कर। मां चवां थी छॾ, हथ कढ मामी, हथ कढ। ऐ वाह कर लॻई न की त भॼी वञो, रुगो अचे जाड़ो तव्हां सां जेका असीं कंदासीं। हा मार पैसे कहिड़ो तो खणी वई आहे। तो घणी मानी का दिया, मां न खावा मानी। अरे वाटल आजी मानी मुखे दी मिले या तोखे? अदा कोड़ा सुबह आरी मानी तू खा, मंझंदि वारी मानी मां खाईंदसि, बाक़ी रात वारी मानी आहे सो दी खाईंदी। वॾो कोने भागो तू ये कोन मुड़ंदे जेस ताईं तोठी खल हल लाईंदस। मता खतरा थी एड़ो कुटी दो ने सपा सुजाए सनी तो साईं। घर में छडाण वारो बि केर कोने को, सपा रिलीए तह का वञाए सनी साईं। अरे तू मुखे कुटी न तोखे नथो चवां त वॾी धोका पे दे चढ़ो। हां अॼु मां तोखे ज़मीन में दफन कंदुसि। मां मुझे में जोड़ा जो आहे लगे वछला का सर के छात्रे दी छिता थियाओ। मुखे वाटल आजी मानी मिली ए भात वारो निभागो काव जिया छाजो हणी खणी तोब मुझे अल्लाह तोब मानी ये टुकड़ा का कुत्तन वांगुर पता बड़न। अरे छोरा हेट वेही खाने निभागा जकरे कमायो न पाणे तेने मानी टुकड़ा का इया कोन विड़ो। असानी जिंदगी ॾाढी सुठी पे गुजरी, तो हिन निभागे के हिते घुराए मुंहिंजी जिंदगी असली ज़हर करे छॾी। हाणे हिकिड़ी महिरबानी कर,
इन निभागे के वापस मोकले त को मां ठाओ करे मानी खावा। मां तुंहिंजो सिर खणाए ता पोइ ॾींदुसि। सुल्तान जॾहिं तोखे मुंहिंजी ज़बान ते यकीन रहियो ई न आहे त पोइ मां तुंहिंजे करे छा थो करे सघां? राणा मुझे दिमाग सही ना है। इन वक्त मुझे सिर ते मसला सवार है। ओडा मायूं उन्हनि जे दर ते वेठियूं आहिनि ऐं मलार बि उन्हनि वटि ॿधल आहे। ओडो वरियाम तोते मां हथ कढिया त हू घर न आहे पहुतो। राणा सां पूरी जांच कई आहे। सॼो शक तुंहिंजे मथां अचे थो। हाणे तूं ई ॿुधाए राणा त मां छा कयां? कीअं तुंहिंजी ज़बान ते एतबार कयां? दोस्तो मुड़ुस चरियो थी पियो आहे। हिनखे हाणे तूं ई मुंहुं ॾे। जॾहिं तव्हांजी ज़बान मथां एतबार कोन्हेसि त असांजी ज़बान मथां कीअं एतबार कंदो? दोस्तो मां सम्झां थो त तव्हां इज़त सां न मञींदव। जेसी ताईं तव्हांखे मोचड़ा न लॻंदा न तव्हांजी ज़बान न खुलंदी। बस सुल्तान ज़बान संभाले ॻाल्हाए। दोस्तो एॾियूं रड़ियूं करे न ॻाल्हाए, थोरो हेठि थी ॻाल्हाए, न त इते जो इते न पूरो करे छॾियाई। सुल्तान पंहिंजा होश न विञाए, पंहिंजा पाण में आहे के ग़ैर न आहियूं। तूं हिनखे धको आणी या हे तोखे आणे? छा ही मुंहिंजे मथां हथु खणंदो? ही इते जो इते ज़मीन में दफ़न करे छॾियांसि, लाश बि मालिकनि खे हथ न अचेसि। सम्झां थो सुल्तान सां जहिड़ो कंदो। ॿुधी दोस्तु, नांग जो डंगियल, बंदूक जो धकियल ऐं वरी सुल्तान जो सटियल सिधो न आहे थींदो। हाँ? लॻे थो त हमरा होश विञाए वेठो आहे। हमरा उन्हनि सां त पुॼी नथो सघे, उन्हनि जी कावड़ वरी असां मां थो कढे। छा चई? मां दिलबर सां पहुची नथो सघां। सुल्तान मां कुझु चवां या न कहिड़ो फ़र्क़ु थो पए, पर तुंहिंजी पुठी पोयां तोते पूरो ॻोठ छो खिले? सुल्तान हक़ीक़त इहा आहे त दिलबर जे साम्हूं तव्हां कमज़ोर पइजी चुका आहियो। जेकॾहिं हुकुम करे त इहो दिलबर तोखे मां झुकाए ॾेखारियां। राणा इहा रांदि उन्हनि सां खेॾां जेके तोखां वाक़ुफ़ न हुजनि। मां त तुंहिंजे पिते खां वाक़ुफ़ आहियां त तूं छा आहीं। इहा मूंखे पक आहे त तोते खे गुम करण वारो तूं आहीं। तूं ऐं दिलबर ऐं असांखे तूं विढ़ाइण चाहीं थो। इहा ई तुंहिंजी चाल आहे। पर हिकिड़ी ॻाल्हि यादि रखी छॾ राणा, जेकॾहिं तोतो तो वटि ज़ाहिर थियो त बख़्श न कंदो साईं। छो त तोखे ख़बर आहे त नाग जो डंकियल, बंदूक जो धकियल त बची सघे थो, पर सुल्तान जो सटियल कॾहिं सिधो न थींदो। नांग जो डंगियल, बंदूक जो धकियल ऐं वरी सुल्तान जो सटियल सिधो न आहे थींदो। हाँ? लॻे थो त हमरा होश विञाए वेठो आहे। हाणे इहो तव्हांजो पीछो कंदो रहंदो। इन लाइ तव्हां जॾहिं बि निकिरो सोचे सम्झी ऐं ख़्याल सां निकिरजो। दोस्तो मां नथो चाहियां त रांदि मचण खां अॻु ई फिटी वञे। इन करे तव्हांखे थोरो हाणे होश खां कमु वठिणो पवंदो। सम्झो था न? अचो मूंसां। अमा ख़बर नाहे त ॿाहिरि अलाए छा थो थिए। अदावारा असां सां का मुंहं सुर जी ॻाल्हि कनि ई कोन था। आहिनि बि सॼो ॾींहुं भॼ भॼा में। ख़बर नाहे अलाए कहिड़े मसइले में फाथल आहिनि। हा मां लॻे त ईअं थो। पहिरियों चयो मल्हार राति जो ईंदो, वरी चयो सुभाणे ईंदो। अॼु चोथों ॾींहुं थियो अथसि, हिन महिल ताईं न आहे आयो घर में। जेकॾहिं न अदावारा मूंखे इजाज़त ॾियनि त मां राणीअ खे वठी अचां हा ऐं अदा मल्हार खे बि छॾाए अचां हा। मञा थी अमां, दिलबर वारा तुंहिंजो चवणु वठनि हा, पर तुंहिंजा ॿाहिर इन ॻाल्हि खे ऐब सम्झनि था। हू सोचनि था त जेको कमु असां खां नथो थिए उहे असांजे घर जूं मायूं छो कनि। अमां हिन घर जूं परेशानियूं ख़तम थियनि, मसइला हल थियनि, पोइ इहो मसइलो तूं हल करीं या अदा वारा कनि या मां। जीअं न अदा मल्हार सुधरी वियो आहे, ईअं अदा सुल्तान बि सुधरी पए ऐं अदा गुलू बि सुधरी पए, पोइ केॾो न भलो थी पए। जेकॾहिं सुल्तान ऐं गुलू सुधरी पवनि न त मां ख़ैरात कयां, पर इहे कॾहिं सुधरंदा ई कोन। अमां उहे सुधरनि या न सुधरनि, बसि
अदा मल्हार खैरन सां घर अची पए। मुल्स त शी वाई बॾीअ छा तोखे कैद में रखियो आहे, रोए तो? दोस्त, हिन कैद खां या तव्हांजी ॾिनल तकलीफ़ खां मां कोन पियो रहां। जेकॾहिं मां रोवां थो न त सिर्फ़ पंहिंजी बेवफ़ाई ते थो रोवां, जंहिंसां मोहबत कयमि ऐं अणॼाणाई में उन मथां ई मूं ज़ुल्म कया। ऐं अॼु ताईं मां पंहिंजे महबूब खे इहो ॿुधाए न आहियां सघियो त मां उहो ई आहियां जंहिंसां तूं मोहबत इबादत जियां कंदी हुई। इन ॻाल्हि ते मां रोवां पियो, इन ॻाल्हि ते तो इश्क कयो ई न आहे। तोखे हिन ॻाल्हि जी कहिड़ी ख़बर? तव्हां मुंहिंजो यकीन कयो त मूं दोदे खे आज़ाद कयो आहे। तो घर ना है पतो हो रहा वो तू ही मुखे बुधा तब आ तुझी ज़बान मथा किए यकीन क्या इन ॻाल्हि जो तव्हां मूंखे एतबार ॾींदो त दोदो घर न आहे पहुतो? तू छा तो समझी वरिया मां तो मां कूड़ थोड़ा मुखे इहो त ॿुधाए त तोते के असां गुम करे कहिड़ो मक़सद हासिल कंदासीं? तव्हां असांजी औरतुनि खे वापसि खणणु नथा चाहियो, तॾहिं इहो ड्रामो पिया ठाहियो। तूं चयो बकवास सुकरी जे वक्त तू तोते के अगवा कयो न ते केॾे उन वक्त भी तव्हांजी औरतूं तव्हां ॾे अचणु चाहिनि हा न त मां उन्हनि खे न रोकिया ऐं न ई मूं उन्हनि सां इहो शर्त रखियो त जेसि ताईं तोतो नथो मोटे त तव्हां हिते ई रहियो। पोइ हाणे तूं मूंखे इहो ॿुधा त तोते जे आज़ाद थी घर पहुचण खां पोइ मां इहो कदम कीअं थो खणी सघां? ॾिस दिलबर, इहा हक़ीक़त आहे त मूं दोदे खे आज़ाद कयो आहे। पोइ हाणे मूंखे तूं ई ॿुधाए वरिया मां त पोइ ॿियो केरु आहे जेको तोते खे वाट ताईं अगवा करे हले वियो? राणा खान थी सघे थो, पर राणा सां त असांजी हाणे का बि दुश्मनी न आहे। राणा खान वॾो मतलबी ऐं बेविड़ाऊ आहे दिलबर, वो कॾहिं बि दोस्ती ऐं दुश्मनी खे न आहे ॾिसंदो। इहो हाणे तव्हांजो मसइलो, इन राणा सां बि तव्हांखे ॻाल्हाइणु घुरिजे, पर जेसी ताईं तोतो वापसि न ईंदो मल्हार खे असां पंहिंजी कैद में ई रखंदासीं। ऐं ॿी ॻाल्हि, तव्हांजी औरतूं तव्हां तरफ़ वापसि अचणु चाहिनि थियूं। दिलबर, मल्हार खे तव्हां दोदे जे एवज़ में कैद में रखो, पर असांजी औरतूं त असांखे वापसि कयो। जॾहिं त असांजी औरतूं बि असां तरफ़ अचणु चाहिनि थियूं त तव्हां उन्हनि खे छो पिया रोकियो? हू बि इहो ई चाहिनि थियूं त जेसि ताईं दोदो वापसि नथो अचे असां वापसि न वेंदासीं। इन करे वरिया मां तव्हां मसइले खे हल करण बजाए अञा वधीक मुझाए छॾियो आहे। ऐं हाणे जेकॾहिं मुंहिंजे भाउ खे कुझु बि थियो त न इहो मल्हार जिंदा वापसि वेंदो ऐं न ई तव्हांजूं औरतूं तव्हांखे मिलंदियूं। इन करे चवां थो त वापसि वञ वञी तोते जी ॻोल्हा कर। दिलबर, हाणे असांजो बि शक राणा तरफ़ ई आहे। असां बि इहा कोशिशि कयूं था त तमामु जल्द दोदे खे ॻोल्हे हथु कयूं। दुआ घुर वरिया मां, दुआ घुर त दोदो ख़ैर सां घर पहुचे। हिन में ई सभिनि जी भलाई आहे।